जितना के टंकी ना भरा उतना के मर ही गेली आवे जाए मेरे बाप। तू सही कही थे गे। अरे बाप रे बाप। जा दीदी अब गैस तो भराबे ना कर लवा, अब गोइठा के इंतजाम कर। हमरे ही भैंस गिर होई गे कि गोइठा के इंतजाम करबै? तो कौची करबा, हमरा हिया हिया साँझ के सब बताबो मैटर। आदमिया देखी मैया। देखिए कोई आबो ना। होलो के? चल दीदी पकड़, चल चल लम्बा छाप चल दे दो। बाप रे बाप इतना मानी गोइठा चोर। आएंगे छौड़ी, तू खाली ड्रेस पर ड्रेस बदला है, निहाय फिचला ना रहा हो तोरा। इका भर माठा ढील लिख तो पड़ैले है तू। कल है ना निहले भैया। गधा को हो गेले लूर ना होल तोरा। देखी तो घर में फोन बाजी थली है तो बेटी के है? ले ही पापा फोन कर। हेलो। हेलो। हाँ प्रणाम जी। खुश रहा। आप सब ठीक हवा? हाँ सब तो ठीक है, बाकी अब जानते हैं कि का है पहले से कि ना है। कौची होले जी, कौची है कि का है का ना है? पता ना है ना, हमरा तो कुछ पता ना है कि गैस बंद है। गैस बंद है तो एने हम देखबे ना कर लिए कुछ टीवी मोबाइल में, तो हम कैसे जानबे जी? आ कोई कहतो ना है। खाला बिनु ऐसी भूखे मरे सी 5 दिन से। हम सोचे थली कि 10,000 रुपया मंगाम तोरा से, तो तू कही कि घर ही आबी थी। तोरा पैसे लगे बुझा कि 10,000 रुपया हमरा भी आवे, हम आवे ला सोचे। तो आवा आव का? ठीक हब। ठीक है। पैसा डाल ला कही था तुम पापा के? आगे तोरा पैसे लगे थे बंदरी, पापा घरे आबी थी 2 दिन से भूखल हथिन, गैस उस ना भराई थे। गैस बंद हो गेली ओने? आगे हाँ गे, यही के चलते ना पापा घरे हथिन आबी ते। तो इधर का बंद होते मैया? इधर ना बंद होता, इधर हूँ बंद होता। तो गैसवा खत्म होलो अपना भरा के लिया, हम धुआं धक्का खाना ना बनाबो। तो तू बड़ी बड़का महारानी बन गेल है कि तोरा गोइठा से खाना ना बनता? गोइठा में धुआं लगे तो हम करिया हो जाए, हम ना बनाबो। अच्छा झरोखनी से जाके पूछा जते ना तो दोनों साथे जबी भरावे आऊ का? अच्छा ठीक हो जो। ठीक हो, हम जाई तू झरोखनी ही। हम जाए तू घरे। अगे मइयो गे मइयो, ये धांधली में 3-4 गो टंकी रहते है ना तो हम सब भरा लेती खल, हम पैसा के मुंह ना देखती खल। हमर बेटी चूल्हा पर खाना बनाता ई ना बनाती बापा। दीदी झरोखनी दीदी ना सुनी था? काउची कही थे? कही थी ना दीदी कि काउची करी था। काउची करोगे आज हम बारी फेरा में फंस गेलिए। काउची हो गया दीदी? खाइए बनाते बनाते गैस हो गेलो, खत्म हो गेलो। तो वही तो हमरो बात बा दीदी, इका मर्दाना भाड़ा से फोन कर लथिन है कि आवे थी घरे से गैस ना भराए थे उधर, तो हमहू सोचली ना कि जाही दीदी से पूछ ले गैस उस भराथिन कि का, साथे जाती ना दीदी, देखे तो कितना घामा कर ले हई ना दीदी, तो गैस भरा ले वही। तो चला आओ का हमरा दने आई है गैस वाले लेके, हम जाई थी बा। तो ठीक चल। चल। अगर माइयो के माइयो 1990 वाला कहानी आ गेलै का रे बाप, हम जाही जल्दी भरा लेबे। जा ही गोइठवा सब सूखल होते उजाड़ दे ही। आगे कने के लगे बेटी? आगे नहीं गैसवा कखनी भरावे जामी के साँझ होय तो हम देख ले चूल्हा उल्हा पर खाला ना बनाबो। मारू के मुंह फूट जतो दे गैसवा, लबर लबर बोल मत, गेल झरोखनी ही। जा सुटर सुटर बोलित रहते, चूल्हा पर खाना ना बनाबो, एकरे चलते परेशान होए पड़ते घामा में। ले दे उठा मत पापा। ले ना। तोरा चलते परेशान होए पड़ते घामा में। आ पापा फोन करता थू ना तो कह दी कि मामी गैस भरावे गेल बा है। अच्छा ठीक हो। अगे मई अगे मई, झूठो पहले के जमाने में सजा ले ललटेन लेके बुढ़न बराती, लगे कि फिर वही जमाना आ गेले, फिर ललटेने लेके बराती जाए पड़ते। परेशान हो गेली बापा। अगे कहाँ माथा पर गैस लेके चल देली गे? गैस भरावे ना जाई थी बा चाची, गैस खत्म हो गेल बा है से। आई सब निकल गेल ही एके तुरी गे। चाची खत्म हो गेले तो जाई थी भरावे ना। तो गाड़िया वाला लेके ना भाव? कैसे आते गैस वाले लेके चाची, ऊपर ही से गैस बंद हो गेली है। बंद हो गेल हाव? ता आई गे मइयो तो तोहनी के बड़ी दुख हो जतौ गे। दुख तो वही गेले चाची, तोरे तो ठीक हवा, गोबर गोइठा करके खाना बना ले, गाय भैंस पाल ले ढेर मानी। तो जाम ही कहाँ लेके गैस गे? डायरेक्ट एजेंसी में जाई थी गैस वाले लेके। आगे तो हमहू लेके आई थी, हमरो भरवा देते 1 किलो के वो गैस है गे। तू तो गोबर गोइठा से खाला बना ही ले, चाह पानी तो काहे ला लेके जाबा गैसवा? आगे बुढ़वा चाटे ला मिनटे मिनटे चाय खो जाए, ओकरा ला भरा ले ही गे। तो जा जल्दी आवा लेके, हमनी बढ़ा ही बा। हां बर तुरंते हम लेके आबो मैया, इहे हाथ में हमरो भरा दे। चल दीदी जल्दी। चल जल्दी, भारी लगती बड़ी। ये बुढ़वा चलते 1 किलो गैस हमरा भरावे पड़े थे, बतावा तो ये कम ना है पेरले हमरा। इका जरल मरल जाए थी घामा में, मिला है कि नहीं है? अगर चल लगे इका हमारे यह गैस में 1 किलो या। चला ना चाची। कितना दूर है चाची, कखनी चलबा? अगे ई है एजेंसी अगे तोहनी का तो देखले हन। एकदम थक गेल बा चाची, अब हमरा एकदम चला ना जाइत बा। यही है, चल। तो खाली बेटी के चलते परेशान हो रही थी बापा ऐसा गर्मी में। बाप रे बाप, भराऊ चाहे मत भराऊ, 1 किलो गैस ला हम 500 के भीड़ में लगल रहूं लाइन में। हमर तो 1 किलो है, ओखन के बड़का टंकी है, अपन रुक रहते 2 दिन 3 दिन। हम ना रे बाप, हम गोईठा पर चाय पानी बना ले। बाप रे बाप, ये का दीदी 400-500 के भीड़ है, अनाउंस करे थे कि एजेंसी बंद होने वाला है, तो का करब हमनी दीदी? का कर में तो इतना बोले थे तो हमने ऐसे रह में चला आपका घर लेके चला टंकिया। चलता। बाप रे बाप, मरहू गेलिया भरेबो ना करत, जितना के टंकी ना भराम उतना के मर ही गेली आवे जाए मेरे बाप। तो सही कही थे। अरे बाप रे बाप, जा दीदी अब गैस तो भरेबे ना कर लवा, अब गोईठा के इंतजाम कर। हमरे भैंस गिर हो गया कि गोईठा के इंतजाम करवाई? तो कौची करबा, हमरा ही आइया साँझ के सब बताबो मेटर। कन गेले गे मैया? ए बेटी भरा देनी मैया, हम तो कहियो कि ना भरत। गसवा भरा देलू, गसवा गैस भराई था, बंद हो गेलै गैस एजेंसी। बंद हो गेलै तो हमरा से चूल्हा उल्हा पर खाना ना बनता। ना बनतो खाना, देखते ना गैसवा पटक देबो दहिया पर, हमरा ऐसी भारी लगी थौ। पटक देना, हम कहे तो कि ना बनाओ तो ना बनाबो। चुपचाप से साँझ के खाना बनाई है, रख रखवाओ गैसवा उतार। बाप रे बाप, तोरा चलते परेशान हो गेली गे। गैस बंद ना होती है तो 2-3 महीना और कमाती है। कहने के लगे बेटी, बेटी। हाँ आ गेल जी। हाँ चल ली ना तो। प्रणाम जी। खुश रहा। कोनो दिक्कत ना ना होल भाई रास्ता में? दिक्कत तो ना होल, पहले खा लगे ना दे। खा लगी तो घर ना बनले जी, मैया खाना बनल बा है, गैस लेके गेल बा गैस एजेंसी में अंधारी से एती घड़ी अइली बा है, अब के तो हमहू अइली बा है गैस लेके, से ना भरला बा गैस बंद कर देले बा। तो बताओ ना, हुआ से बिस्कुट खाइते चलली, गैस बंद हले, सगरो से कुछ मिलल है? चल ना कुछ खेर पर से बनाबई, अब का करबई? तो चल चल। जाही छोटकी, छोटकी बोलल हमरा कि अइहा, हमरा एगो बात कहब, काल कोची कह है। छोटकी, ए छोटकी। हाँ दीदी। आबा एत काहेला बोला नहीं हन कि आई है, मेरे को काम हवा। हाँ दीदी बतावा ही बा। इनके तो गैसवा नहीं भरल बा दीदी, का करब दीदी, हमनी तो मजबूर है अब। तो कौची पर खाना बनावे गए, ऐसे भूखे मारे में मजबूर तो हमनी है ही, लेकिन गैस वाले के जाते तो कुछ देखले हन। कौची देखो दीदी? ना देखले गुलाबिया के दवाला में केता गोइठा हलो। हाँ दीदी गोइठा तो ढेर मानी हले, सुखल सुखल। तो हाइए ले तो हमने वही सब लिया के बना ले के, वही हला करते तो देखी थे कि कौन ले गेले कौन ना ले गेले। तो गोइठा चोराबो हमनी। तो कौची करबा, भूखे मारम। आ देख लेते कितना गाड़ी देते। देखते तो गाड़ी देते तो देते वो ने। तो ठीक है, हम छोड़ी के बुलावा वो आदमी देखते हमने चुरा लेवे के। तो बुलाओ जल्दी। मैया ए बेटी चुलबुली बा मैया गे। कौची मैया? एनिया ना बैठ ना। आई ना मैया के एगो बात कही आओ। कौची? कोई से कहवाही ना ना। ना। चल ना गोइठा चोरावे के हमने तीनों मिल के। के कर में गे? गुलाबिया चाची में ढेर मानी गोइठा भर देवाल। ना गया मैया, वो बड़ी गाड़ी दे ह। आगे भाई बच्चों ना चुरा में तो मैया बेटी दोनों टटुआ के मर जाए। तब भूखे रह जाबे के खानो बन लिया, बपो आले तो सूत के लिए ऐसे ही भूखा ही पानी पी के। देख मैया हम गोइठा चोरावे जाए तो बाकी हम खाना ना बनाओ, काहे के धुआं लगा हो। अके चल ना के हम बनाम। चल चल ओड़ीवा हम ले लेही। ये कोड़िया चोरा लेबे एकरा से 2-3 दिन ला फिकिर हो जबे। चले ना। कोई ना नहीं के काने कोई है। बार बार हम कहियो चोरी ना कर लिया जिंदगी में, लेकिन ये गोबर गोइठा हमरा चोराए पड़ी थे खाए। तू कैसे कर रहे हैं? कौन है इतना लल्ला दोपहरी में? तो छोड़ा हाली हाली आ तू आदमी देखिए के सब होता होगे। तेरा खाना बन जाते दीदी? ना बनता हो, लेकिन चले कर खरहान हम देख लियो कैजा हो से। खरहानिए में इतना इतना छुआ हो। चलो वजह से चोरा ली, वजह तो हो। चलो ओकर खाले बनताई। चोरियो करे अइली त ओते मिलल गोइठा। कोई गोइठो लेवे वाला आवे था लेते हल तो हम बेच बाच देते हल कि तनी गोइठा सरियले ही खरान में। सब छोहा लगा के एक ठमा रखले ही। बूढ़ो के कहे थे कि चलो मचनिया पर घरे सरिया दी तो सब ऐसे सरिया दे। देखो गुलाबिया लगा के गोइठा सरियावी थे दीदी। सरियाबित है। हाँ दीदी लुका जन तू देख लेते बा। सरियाबे दही ना के उ चल देते ना तब फिर हमने चले के। भगवान करे कि चल जाए, हमने भूखे बप्पा। कोई हाल सुन आप तो नहीं कि जल्दी बेच दिए गोईठवा के। चलो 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 चल। बाप बाप रे बाप चल रे, गेला। कितना माने गोइठा सरी होले रे बाप, लगे थे कि साल भर के खाना बना देती एक दिन में। आदमिया देखे मैया, देखिए कोई आवो ना। होलो के चल दीदी हो गया, चल चल ला माथवा पर चल दे दो। बाप रे बाप, इतना मानी गोइठवा लुकैले रे बाप। अगर चल जल्दी के ना चल तो दीदी जाना ही जाके कैसन बंटवारा हौ। कर लेबे के। अगर उतारना जल्दी, कितना मोटा मोटा गोइठा ठोकले तने कोन भारी हौ। तारी मैया बाप रे बाप, भूखे चक्कर आवे थलक रे बाप, अब भर पेट बना के खबै। बैठ मैया। बैठा ये तनी मनी के त संझेला चल जेबे आउते त। बूढ़ो के कहलिए कि गोईठवा लिया के घर ही सरिया द, इका खाए बनावला है त जा पड़े खरानी में गोईठा ला, उ तो सुनते ना हथिन। आ त ई गोईठवा भर कहले है आ लगा है कि कोई लेके गेबो कैलक है भाई बची बौनी। देखा तो गैस बंद होते चोरी होवे लगलै, गैस बंद होते चोरी होवे लगलै। हमरा एको ठोप ना समझे थे ओखनी, का दिन कितना गोईठा भरका के लेके गेलक है से हमरा पता चली थे। पूरा तो छोह ढाहले है हमर। देखा तो ओकरा लाजो न लगलै, गोबर ठोके में हाथ खिया जाए निपुतरा हा निपुतरा हिन के, आ देखा तो पूरा छोहवा में से आधा उठा के लेके चल गेलन है। का जाने कौन भैया मुनि है, पता चलते तब न बुझा देती हाल। गैसवा बंद हो गए तब निपुतरा हवा निपुतरा हिन चोराबे थे गोईठवा, पहले से ना कोई चोराबे हला, आप काहे चोराबे लगल? तू पकड़ा जाइए तब तोरा समझा देबो। रूप बाप रे बाप, अति करके धैले है, अति करके धैले है सब। अनवा ले बाहर से त मिठाई ना देने। मिठाइया लेके ना आल सुनहल दीदी, एगो निमकियो तो ना लेके आल सुनहल। भाग तोरा मर्दाना खानी कैसन हो कि आवा बाहर आहार से त कुछ ना लेके आवा हौ। त आ गोइठा लेके गेल त खाना बनालहु हाले। बनैली हल दाल भात चोखा। हमहू दाल भात भुंजिया बनैली हल। ओकर बेटा के ओटा बान्हो, छोह में से गोईठा बटोरी था, छोह में से। कौची हलवा चाची की गाड़ी देता हूँ। कौची हलवा चाची, सब गोईठवा खरनिया में से ढोले कई गे। कौन लेके चल गेल बा चाची? कौन इतना हिम्मत कर हले कि तोर चोरा ले बा? तोर तो कोई एगो खेर ना छुआ हल बा। उ दादी नानी के देख लेती हल तब ना गे, देख लेती हल तब नहीं जतिया उतार देती हल। का तो गोईठा लेवे के मन कर है, गैस हमला ला बंद कर लखे सरकार कि गुलाबिया के सब गोईठा गायब कर दे। राम राम, कौन तो गोबर चोरावे चल है। ओकर हाथवा खड़ा देते हल तब ना गे, का तो गोबर ठोके में माने पिलुआ धर ले है, आ हम ठोक ले त ओकरा में से उठा उठा ले जाइत है गे। ला शरम लागले कि तोर गोईठा चोरा लेलो चाची। केकरा ना लगलै, देख लेती हल तब ना ओकरा बुझाइती हल गे। एकदम बेलज्जे काहल। चल बच्चा चाची। कौची हल बा चाची, गैस हमले ला बंद होले हल बाबू, हमर गोईठा सब चोरा लेलक है। सही में तू चोरेले रे? हम इनहर गोईठा का चोरा लिखे के हमरा दिया कही था। अरे एखनी के ना कही थी बाबू, एखनी बीचवा में टोन छोड़ी थलक कि कौची हल बा चाची गाय भी मार लगल त बोल देलियै। हम नहीं जानी थलियो कि तोर गोईठा चोरी होलो हे। त जा दो हल्ला गुल्ला न कर, जा घर। आ एका से मारे ला काहे ला हल्ला करो? एका से एक गाड़ी देवे में लगल हथिन त टोक देलियै। हाय बाबू, हमर गोईठा चोरी होते हम गाड़ी ना दऊ गाँव के। त धोखा लगा के देखियो फिर से। हाँ तो उहे करबे अब किसे समझला हूँ, जा। देख ले चलते इज्जत हम सबके उतार देता। त यहाँ पर हल्ला काहे ला बैठाल? बैठल हमनी दोनों बतियाई थली तो ओने से उ गाड़ी देवे थलथिन आन के। त उ बतिया कैसे बढ़ गेलै? बतिया बढ़ले कैसे? उ गाड़ी हलथिन दे त ई तनी से टोक देले, उहे पर टोकाइन हो गेलै उनकारा। त जो घर जो। अच्छा हमनी जाई थी, तू जहाँ जाई था जहाँ जा। जो जो निकल यहाँ से। आएंगे हमनी गोईठा चोरनी, हमनी उल्टी लड़े करथनी। हाँ गे, हमनी ने गोईठा चोरल हियल गे, हमनी लड़ गेल ही। त ठीक हो चल। चल हमनी।